नमस्कार दर्शक बंधु आपण मानक मो चैनल को बहुत बहुत स्वागत। आज आम ओडिया स्टाइल रे इलसी माछ झोल बनैबा। तेबे यही रेसिपी आरंभ करने पूर्व आपण माने जदि मो चैनल रे नुआ ताहले चैनल को सब्सक्राइब कर नियंतु एवं बेल आइकन को प्रेस कर नियंतु। तेबे चलंतु स्टार्ट करबा आज रो रेसिपी। प्रथमे मु एठी 1 केजी रो इलसी माछ नेइछि। चलंतु माछ को भलो भाबरे सफा करी काटी नबा। प्रायतः आम ओडिया मानकर फेवरेट होची माछ झोल, तेणु आज आम इलसी माछर झोल बनैबा। देखंतु केते बड़ बड़ मु दुईटी इलसी माछ नेइछि। वीडियो को फुल वाच करंतु नहले तार टिप्स सब जानि परिबे नाही। मानक वीडियोटी जदि भल लागथाय ताहले वीडियो को गोटे छुटिया लाइक शेयर कमेंट कर देबे। देखंतु एठारे माछ को मु केते सुंदर भाबरे काटी नउछि। एबे हमर माछ कटा सरीची। चलंतु याको भल भाबरे धोई हळदी लूण गुळै नबा। कढ़ई आमर गरम हो सारानी। कढ़ई रे मु अल्प तेल पकईछि। तेल गरम होला परे माछ को आमे भाजिबा। एमिति आमे गोटे गोटे पीस करी कढ़ई रे सब माछ को दबा एवं भल भाबरे ताको भाजी नबा। आपण माने जदि मो फेसबुक पेज रे देखुथिबे ताहले फेसबुक पेज को फॉलो करंतु एवं गोटे लाइक शेयर कमेंट कर दियंतु। देखंतु माछ हमर गोटे साइड रो भाजी हो सारानी। एबे आमे ताको उल्टेइबा। माछ को आमे एपट सेपट करी 10 रु 15 मिनिट पर्यंत भाजी नबा। देखंतु इलसी माछ रो केते तेल बाहरलानी। एबे माछ हमर भजा हो सारानी। एबे ताको बाहर करनबा। एबे आमे माछ झोल पई गोटे मसला प्रस्तुत करिबा। एठारे मु अल्प अदा एवं रसुण नेइछि। शिल बटा मसला रे माछ झोलटी बहुत ही टेस्टी लगी थाए, सेति पई मु शिल रे बाटुछि। एठारे मु गोटे मीडियम साइज रो प्याज को छोट छोट पीस करी काटी नेछि। कढ़ई रे आमे तेल पकेबा। तेल गरम होला परे गोटे सुखिला लंका एवं अल्प टिके गोटा जीरा पकेबा एवं ता सहित किछि गोटा मसला पकेबा। गोटा मसला सब भाजी हो सारानी। एबे हमें काटी रखिथिबा पियाज को पकई ताको किछि समय भाजीबा। मीडियम फ्लेम रे पियाज को 5 रु 7 मिनिट भाजी होला परे पियाज रो कलर गोल्डन ब्राउन हे जिवो। तापरे हमें बाटी रखिथिबा अदा रसुण को पकेबा। अंत मसला सब भाजी हो सारानी। एबे गोटे मीडियम साइज रो टमाटो को पकई किछि समय भाजीबा। एबे हमें अल्प पानी देई मसला को फुटै नबा। एबे हमें हळदी गुंड पकई मसला को भल भाबरे कसिबा। एबे हमें सिझा आलू को मसला रे पकई भल भाबरे कसी नबा। देखंतु एठारे आलू एवं मसला भल भाबरे कसी सारानी। एबे हमें पानी देई ताको फुटै नबा। एठारे हमें भाजी रखिथिबा माछ को पकई ताको 10 रु 15 मिनिट फुटी नबा। हमें स्वाद अनुसार लूण पकेबा। तो ए पर्यंत मसला रे लंका गुंड पकई नथिली। एबे हमें लंका गुंड पकई ताको भल भाबरे फुटी नबा। किछि समय फुटी होला परे गरम मसला पकेबा। देखंतु एबे हमर माछ झोल प्रस्तुत हो सारछि। केते सुंदर भाबरे आलू दिया माछ झोल प्रस्तुत हो जायछि। हमर इलसी माछ झोल प्रस्तुत हो सारछि। रहिली पुणी आसीबी आ गोटे नुआ रेसिपी सहित। बाय बाय। जय जगन्नाथ फ्रेंड्स।